अरे खेसारी भैया भौजी लोग है ना आ इतना गजब मेकअप कोइले बाड़ी तब लोग है ना। भौजी कुछ कहे वाला तो जल्दी बोला भौजी के का कहे वाला तरु हो आओ चाट के मर जा। कौन है ये चिड़ी मार के औलाद? अरे सरावा इतना भौजी के कहता भौजी कहतारी कि आजा चाट के मर जा। कौन चीज चाटे भौजी? हाँ चप्पल चाट के मर जा। सरावा ऊ चौपल ना बारे कि जो चाट के मर जी है हई उठवा है भौजी के आ मतलब जो लिपस्टिकिया लगई है नू तभे नु भौजी के उठवा खेसरिया चूसता। तका हाल बा भाई लोग हम हई इस दुनिया के सबसे बर्बाद लइका। तो भाई लोग हमारा वीडियोवा के देखे से पहले लाइक शेयर कमेंट और चैनलवा के सब्सक्राइब जरूर कर लिया। गोले गाले बा कमाल तहर वोट लाल ला। अरे कहना क्या चाहते हो? का गाल ओठ लाले लाल गाल गोरे गौर आ कहे के मतलब चाहे जो भी होके ताये भैया जी कह तू ही माला माल होखबा हो आ हमरा के कदा ए भौजी हमहू के ले लहो चाट के मर जा। ये चिड़ी मार के औलाद देखो। अरे सरावा पहले देख रे भौजी हई ऐसे हथवा करतारी रे ठीक बा अता भौजी अब तो हम जान गइल बानी कि तू कहवा हथवा कहवा कहत बड़ कि आजा चाट के मर जा। से चॉकलेट बढ़े अच्छे भौजी के फेस चॉकलेट हो गई बा का हो तो हमरा के चटाई दा आइए बरबदा अभी गनवा के हटा दे वरना मार के लात के तार मुंह फोड़ दे ठीक बा। रोक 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 रे सरा रोक वीडियो के रोक कहे कि लागत बा खेसरिया बैगनवे वाला पहनले बा हो हई कपड़वा सरवा सिर्फ बनिए में चुंज कइले बड़ा हो कह खेसारी भैया तो ये गवा कह रहल बड़ा दे दे। अरे खेसरिया भैया तुमने एकदम बेकार आदमी बड़ा हो कहो बेर बेर हौरत की तरह चिल्लात कहे बड़ा हो भैया ताजा मोल ला मकई के बहला को हो हमार बाल लेला और सरवा भी हम अपन बालवा नहीं खे कटैले बानी हो खेसारी भैया पर तब हम भौजी के कैसे देम हो। हाँ हाँ कैसे देम? ये सारा मकई के बाली है। मकई के बाली ओ जोधरिया काहे करेलो तमाशा बजरिया में। भौजी आ जब तू ना लेबुनू तभे नु तमाशा करत हवे आ फटाक से ले ले लमका वाला बाली बोर ना मकई कबो तोरा के मिली ना त यही होई। तारा देखी जाने यही जुनून हो। अरे खेसरिया ये बैगन ना हरे कि जे तोरा के अंदर जुनून आई साला मकई है मकई साला एकरा खैले से खेतहावे में जाए के पड़ेला। नजरिया में हो नजरिया में धारा भरल बदमाशी नजरिया में। सही है हाँ ये बात तुम सही कही हो। नजरिया में इनकरे नजर में भरल बदमाशी बा काहे कि आ नामे एकर खेसारी बा ठीक बा। तब बस भाई लोग ये वीडियो आज के लिए इतने बा। उम्मीद करता नहीं अगला वीडियो रहुआ सभी के लगे जल्द से जल्द आई आते ही देख ला भाई लोग कि हम कहाँ बानी इस समय अले बानी काम पे कहे के मतलब दिल्ली में।